साला डॉक्टरों बोलने में रिक्शे बा काले एक कोरा के आधा हाथ चीर के छोड़ ले बानी अभी ऑपरेशनो करे के बा। उठाइए ना। होय कौन हरे बोलेंदर जी ई बहन चोदो काहे के सुबह सुबह फोन करता। हाँ बोलल जाओ का झाड़ नहीं गिरावत माना कहनी कि तेल मसाला जौन खा तो मुर्गा मछली छोड़बे ना करी हन। अब कहतारन कि खून हगतानी चलो। ए महाराज पीठ पर ठोकी ओकरा पीठ पर तब नु झाड़ गिराई। प्रणाम डॉक्टर साहब। प्रणाम प्रणाम। आ लइकवा के तनी देख ली का एकरा परेशानी भइल बा आ तनी दवा वा दे दी। रुकी बोलेंदर जी बाद में फोन करतनी दो चार को सर्व मोरी जागल बा। बाबू हेने आवो जो रे का समस्या बा। डॉक्टर साहब का हो होगो तनी तो गिरता गिरता तो एगो काम करो देखो ओने कोनो में पियरी माटी होई ओकरा के सान के गड़िया पर छाप लो ना गिरी। अरे ओल्हा पाती का खेलता री रे सब सब बताओ डॉक्टर साहब के तब न दवाई दिहन। डॉक्टर साहब का हो होगो तनी तो खून गिरता बे सरवा तो साफ साफ कौन के गाड़ में सिर भइल बा ना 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 बाबा सिर भइल बा। हां डॉक्टर साहब ठीक कहनी एकरा भाई सिर भइल बा। रे मैं तो दे बोल तोरा का सुई दे दी कि गोटी दे दी रे। ना डॉक्टर साहब हमरा के गोटी दे दी। साले लो मुर्गा मछली खाल छोड़बही ना कइलो हले दू खोरा गोटी बा एकरा रोज रात खान गाड़ी में दाब के सुत रहिए। अच्छा ठीक बा डॉक्टर साहब। डॉक्टर साहब भौजी भौजी का बोल बा भौजी की भौजी का बोल बा भौजी के भौजी क्या हो रहा है? का बोल भौजी के मार मार तो बड़ा भौजी भौजी बोल गाल दी बोल का बोल बा। चलिए हमरा घरे में भौजी के जोर से तबीयत खराब बा। मार बहन तो जोर से तबीयत खराब बा तो ये नु बताए के चाहिए जोर से तबीयत खराब बा ओइ बात से भौजी भौजी कहले बारी। चल तो चल एबार तोर भौजी के देखिए लेतानी। बाबू इहे के मरीज बनी। हां डॉक्टर साहब ये है हमर भौजी। पूर्व पश्चिम उत्तर उत्तर पड़े चुतर करी एगो सुइया गांठ दी। मार बहन चोदवा के अभी के को कहबे ना कल सब या सुइया घोप दी। तनी गड़बड़ा आ गइला मिस्टेक न हो जाला। बबुआ जी के सन डॉक्टर ले आइल बने। अरे महाराज घबराहट का बनी लो रुकी अभी आला लगा के भाला कर देता नी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए रहा नहीं जाता। गलती हो गई वो बड़ा तरह से गलती हो जाता। डॉक्टर झांट रे साला ठीक से इलाज कर। ना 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 रहुआ टाइम वो देख। रे साला तेरा भौजी के तो एगो दूधवा हटवा ही नहीं के। ए भौजी तारे एगो दूधवा हो भाग का कहीं देवर जी कुंवारे में पड़े चबा गइल। हां तेरा बहनी करा रे बड़ा खतरनाक पाड़ा बा के दूधे हमरा भौजी के चबा गइल बा। बोला भौजी आला लगैले बानी तो सनसनाता कि गनगनाता। ए डॉक्टर साहब ना सनसनाता ना गनगनाता हां दूधे नहीं हो। अच्छा चिंता मत करो एकरो उपाय बा हमारा पास। किने गोल सुइया रे एगो फेनाया वाला सुइया गांठ देवता नी एक बार में दूध होखे लागी। बाबा काटी के बेटी 50 गो बेटा बेटी जन्म। ये महाराज कायत में हाला सुनाता झगड़ा वगड़ा होता का। ऊ सारा पटीदार हो सब बिरत अपने लड़त रहेला सन। हमरे खातिर जन्म। अच्छा ए घूमी ओने सुइया को गांठ दी। ढेर बोल ढेर कम बोल कम। आई बा अनहार होता बम पकड़िया हो का हो डॉक्टर साहब बड़ा अनहार होता हो। आई बा पकड़िया से का हो गई। अरे मर जो फेनाया वाला सुइया हमरे लग होला। आई बा पेनहाता नी। अरे बाप रे बाप बाल्टी लियो बाबू। ए डॉक्टर साहब हमरा घर बाल्टी नहीं कहीं तो भूमि में दूध दी। सरबा गरम जोड़ा दे। आई बा तोरा ला पुलिस बुलावला
बहुत खतरनाक धाका मरले बा हो चाची। हाथ में के तो 4 गो नस फाड़ देले बा। मार देले बा हो मारा सन दिया के हे रह दिया ना तो फेनवे करके ऐसे सुताए के पड़ी। चाची हो मामला बहुत गंभीर बा, एजा ठीक ना होई, एकरा के दिल्ली पटना ले जाए के पड़ी। रउआ से ठीक ना होई। हमारा से ठीक हो जाई लेकिन ज्यादा लागी 70-80 लाख ले। ये तो कोनो हमरा देवे के बा, ई धाका मरले बा, ई पैसा दी रउआ करी दवाई। हम तो छत पर से गिरे रहे तो 295 हो गए। एकरा मतलब हम ज्यादा पैसा लेवा तानी बाहर से सरवा के घिच के। हाँ रह दिया ना तो मर जाए तो पैसवा के दी। हमारा लाड़ दवाई करता रहा, हम ठीक बानी। दमी काच पैसा जीते के बाद हम बेहोश हो गई, बेहोश हो गई माई रे माई, हम बेहोश हो गई। बताओ साला बेहोश हो गए तो बोलत के तरीका। रे सरवा हम बाई में बोलता नी। बेहोश हो गई, बेहोश हो गई। भाग साला हम पैसा ना दे। का पैसा ना देबे मारा से एकरा के। ए रुको सन, हम मार के मुआ देलो, बाकी पैसा ना देम हम। ना देबे ना मारा से फिर मारा से एकरा के। है कहवा वीडियो देख के लाइक सब्सक्राइब नहीं करत। अरे महाराज वीडियो तनिके सु अच्छा लागल हो तो तनी ओकरा के लाइक सब्सक्राइब कर दी, हमने संगे खुश रही जा।